हेलो फ्रेंड, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, आज हरे देवउठनी एकादशी। तो यहाँ पे देख सकत हो संगवारी हो, अभी हमर घर में होने वाला है एकादशी के पूजा, यानी कि तुलसी माता के यहाँ पे विवाह होही। जैसे कि आप मन देख सकत हो, बहुत ही सुंदर गन्ना से यहाँ पे आंगन में सजे हुए हैं। ये देख सकत हो, प्रसाद है, केला है। तो आप मन ला भी दिखाबो, अभी हमर घर में पूजा होही। तो चलो फिर बने रहना, आप मन ला भी वीडियो के माध्यम से दिखाबो संगवारी हो ये एकादशी के पूजा ला। तो बने रहना, तुलसी विवाह। संगवारी हो, आप मन देख सकत हो, ये हमर घर के आंगन में आज बहुत ही बढ़िया तुलसी विवाह होही, यानी कि देव उठनी एकादशी के दिन यहाँ पे तुलसी विवाह होथे संगवारी हो। अपन छत्तीसगढ़ में बहुत ही बढ़िया पारंपरिक रूप से ये जो एकादशी है, ओला मनाए जाथे। तो यहाँ पे आप मन देख सकत हो, हमर घर में भी मनात हन हमू मन। और ये देख सकत हो, फल में केला, और यहाँ पे ये सब प्रसाद हरे, जेन ला अभी चढ़ाबो हमन। जैसे कि आप मन देख सकत हो, ये मा हवय, ये बिही है, और ये जो है चना भाजी, बोइर, आंवला, लाई, बतासा, ये जो है यहाँ पे देख सकत हो सिंघाड़ा है, मीठा है। और यहाँ पे बहुत ही सुंदर रंगोली भी बनाए हुए हैं हमन, जैसे कि देख सकत हो आप मन। अब ये छोटे से तुलसी महारानी, अभी एकर होही विवाह, तो अभी आप मन ला दिखाबो कैसे करे जाथे ये तुलसी विवाह पूजा। तो आप मन ला दिखाबो संगवारी हो, देख सकत हो। तो आज के दिन भगवान विष्णु शयन शैया में सोए रथे संगवारी हो, वो ह उठथे, एकरे सेती देवउठनी एकादशी कहे जाथे आज के दिन ला। अउ तुलसी विवाह भी होथे। तो ये देख सकत हो, अभी आप मन ला हमन दिखाबो। और ये हरे गन्ना, विशेष रूप से गन्ना के पूजा करे जाथे। और ये देख सकत हो, चांद जो है। हो, आप मन देख सकत हो, यहाँ पे हमर घर में अभी एकादशी के पूजा शुरू होने वाला है। जैसे कि आप मन देख सकत हो, ये है मोर माता श्री, अउ ये हो गए है रेडी। एती बर देखो अम्मा, एती बर देख सकत हो संगवारी हो, तैयार हो गए है मोर मम्मी। अभी होही हमर घर में एकादशी के पूजा। जय जोहार संगवारी हो, एकादशी के। हाँ, तो देख सकत हो। और यहाँ पे देखो, हमारे घर के छोटे छोटे नन्हे मुन्ने भतीजा लोग भी। और यहाँ पे देख सकत हो, दोनों सास बहू, ये पे देख सकत हो। तो ये देख सकत हो संगवारी हो, खीर, यहाँ पे भी प्रसाद आप मन ला दिखत होही, खीर, नारियल, आंवला, बिही, तो सब यहाँ पे आप मन ला एक बार और दिखा देत हूँ मैं, जैसे कि ये तरफ देख सकत हो। ये देखो, हरा हरा साड़ी पहन के रेडी हमर घर के मन। ये देखे कैसे चलत संगवारी हो हमर घर के गोठ बात। ये यहाँ पे आप मन देख सकत हो संगवारी हो, आरती के तैयारी मोर मम्मी करत हवय। यहाँ पे दिया जलात हे, जैसे कि आप मन देख सकत हो। और थोड़ा देर में अभी तुलसी महारानी के अभी पूजा करही मन। तो यहाँ पे देख सकत हो, और ये देखो पकवा बने हे, यानी कि एकादशी के फेवरेट और स्पेशल पकवान में से एक संगवारी हो, कद्दू के पकवा है अउ पूड़ी। तो अभी ये सब पूरा चढ़ही, जैसे कि देख सकत हो ये तरफ। तो यहाँ पे देख सकत हो आप मन, दीप जलत हे संगवारी हो। दूबी में अपन अपन ऊपर मा जल छिड़कत हे। और यहाँ पे देख सकत हो आप मन, ये आरती सज गए हे इंखर मन के। ये दे। तो यहाँ पे देख सकत हो संगवारी हो, आरती शुरू होत हवय, आरती करही अभी तुलसी माता के, देख सकत हो आप मन। इधर है मेरे पापा। तो ये देख सकत हो, आरती करत हे, जैसे कि यहाँ पे। यहाँ पे आप मन देख सकत हो संगवारी हो, माता रानी के ऊपर बहुत ये जो है प्रसाद वगैरह चढ़ात हवय, जैसे कि आप मन देख सकत हो। ये दे, यहाँ पे ये देख सकत हो फल, केला। और ये जो है पकवा बनाए हे तेन, पूड़ी, यहाँ पे पूरा। तो ये अपन छत्तीसगढ़ में ऐसे मनाए जाथे संगवारी हो, ये देवउठनी एकादशी ला, और ये माता रानी तुलसी के विवाह। तो ये देख सकथो आप मन यहाँ पे, बहुत बढ़िया। तो हमन छत्तीसगढ़ में ऐसने मनाथन। और ये देख सकथो, ये पूरा गन्ना से बनाए हुए मड़वा। तो ये मड़वा है संगवारी हो, गन्ना के बनथे मड़वा तुलसी माता के विवाह में। तो ये गन्ना के मुख्य भूमिका रथे, जैसे कि आप मन देख सकथो ये दे। और ये यहाँ पे चलत हे पूरा पूजा पाठ, और पूरा नया नया फल रथे संगवारी हो, जैसे कि यहाँ पे देख सकथो आप मन अमरूद हे, और जी ये देख आंवला, और फिर बोइर, और ये देख सकथो बिही, और फिर चना भाजी, और ये जो है देख सकथो संगवारी हो, मीठा है, पतासा है, केला है, सिंघाड़ा। तो ये सब चीज के यहाँ पे रख के पूजा करे जाथे माता रानी के। तो देख सकथो आप मन, ऐसने होथे संगवारी हो एकादशी पूजा। और हमर घर में अभी चलत हवय, यहाँ पे देख सकथो ये दे। सब झन खाथे हो। देख सकथो, ये भी करने वाला है, अभी पूजा और चढ़ाथे, जैसे कि आप मन देख सकथो यहाँ पे पूरा फल फ्रूट, ये देख सकथो संगवारी हो। तो ये सब यहाँ पे पूजा के साथ करे जाथे और चढ़ाए जाथे, जैसे कि आप मन ला दिखत होही, ये देख सकथो आप मन, बहुत बढ़िया। तो यहाँ पे आप मन देख सकथो, हमर घर में होत हवय एकादशी के पूजा और तुलसी विवाह, जैसे कि यहाँ पे आप मन ला दिखत हे संगवारी हो। तो यहाँ पे देख सकथो संगवारी हो, अभी ये देख सकथो भांवर घूमत हे, जैसे कि आप मन देख सकथो यहाँ पे ये दे आरती के साथ हंसिया लेके एक झन पीछू पीछू घूमत हे, काबर कि काटही गन्ना ला अभी यहाँ पे। तो आप मन ला दिखाबो, ये देख सकथो। ये देखो। यहाँ पे देख सकथो संगवारी हो, पूरा घर के चलत हे यहाँ पे। भांवर घूमत हे मन, देख सकथो आप मन। तो सात भांवर घूमथे का? यहाँ पे देख सकथो सात भांवर, भांवर तो सात भांवर पूरा। तो यहाँ पे देख सकथो सात भांवर घूमे जाथे तो नहीं, लेकिन काटे के नेंग करथे, जैसे कि आप मन देख सकथो यहाँ पे सात बार। अरे थोड़ा, थोड़ा ऐसे गड़ाना वो अच्छा से हो। अच्छा से। तो संगवारी हो, प्रसाद वितरण होही, अभी प्रसाद बांटही लइका मन ला, ये देख सकथो आप, ये दे। तो ए रहिस हे संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के देवउठनी एकादशी, जेन ला आज हमन अपन घर में मनाए हरन, तो आप मन ला दिखाए हन संगवारी हो। तो कैसे लगिस जरूर बताओ आप मन कमेंट करके, अउ आप मन करथो कि नहीं ये एकादशी उपवास रहिथो कि नहीं। तो ये मोर मम्मी अउ जो है दोनों कोई रहिन हे उपास, तो आप मन ला दिखाए हन, जैसे कि देख सकथो ये दे। तो संगवारी हो, देखे हो ना, अभी हमर घर तो बहुत ही बढ़िया ये देवउठनी एकादशी के उपवास रहिस हे और बहुत बढ़िया यहाँ पे तुलसी विवाह होइस हे संगवारी हो। तो ऐसने अपन छत्तीसगढ़ में ये ला बहुत ही बढ़िया अच्छे तरीका से मनाया जाथे। और यहाँ पे देख सकथो मोर छोटे वाले भतीजा, तो हमन अपन घर में मनाए हन संगवारी हो, तो आप मन ला भी दिखाएन। ये देखो यहाँ पे, तो आप कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहू। और संगवारी हो, हमर चैनल ला लाइक शेयर सब्सक्राइब घलो कर दू, बेल आइकन ला दबा दू। तो मिलबो आप मन से हमन नेक्स्ट वीडियो में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।